माँ, कित रह गई? अरे आगी रे, आगी रे भाई। तै भी बहुत ज्यादा लेट हो जाए माँ, हर काम में। बूढ़ी हो गई। अरे न्यू कहा करें, बड्डा कुणबा हो ना, तो सारे काम आप पे कर लिए। अच्छा। इब एकली नै करने पड़े मन्नै सारे काम। फिर के हो गया था माँ, किसे नै बुला ल्या यार पड़ोस में तै, वा ताई बाला न्यू ही ना हांडी झाटक डक कर दी। भाई, मैं बुलाऊं ना जी, उसनै काम बहुत हो जाए है। ठीक, इब भैंसियां नै प्या के ल्याऊं सूं, इब छाया में बांध के आऊं सूं, इब गोबर टाल के आऊं सूं। सूण सामण करना है, मैं कर दूंगी। कर ले तो माँ, कर ले, तै कर ले। ले बेटी, सोलिया पैर आगे इसकै मार के ना, और आगे न टक जा। देख, नू करके। हाँ। शाबाश। चलो। माँ, भीतर गए कोन्या, उस तै पहला तू बाहर काढ ल्याई। भीतर आली वो रस्म नहीं है, वो तो कर ले। अच्छा करूंगी भीतर वाली रस्म नहीं। कब? पहले। के? किमे कोन्या, के था? ये तो वही है, घर तै पहर के गया भाई। हाँ तो? किमे चैन चान, किमे कड़ा कड़ा, गुट्ठी गाठी। दे दिया उननै धक्के, और किमे कोन दिया। 50 रुपये खाली मान के दिए सैं, वो विदा कर दिया नै। चाचा मेरा मुंह कान देखा है, मैं चाचा का मुंह कान देखूं था। और 50 रुपये मान के दिए, थम लेके आ गए। और उनकै आला अलमारी किमे धरने जगह कोन थी, और नहीं किसे बालक नै पकड़ा दे, और जे ना बालक था तो मुंह पर मारे उल्टे फेंक गए नै उसका बाप गए। मन में तो मेरे आए थी कि रुपये 50 उसकै दे दूं हाथ में, पाछे चाचा मेरे तै कल्ला कल्ला देखण लगा, रुक जा, पाछे देख लिए, पाछे कर लिए बात, ये अच्छा कोन लागेगा। क्यों? चाचा आपके छोरे नै ब्याह के ल्याया, जब तो तीन गाड़ी भर के ल्याया सामान की, और ईब सारा वो न्यूए बात बनाण खातर अक मैं तो इसा ठाडे घर में ब्याह के ल्याया। मोटरसाइकिल आई, साधन आए, कड़ा आया, चैन आई, गुट्ठी आई, सारा की गुट्ठी आई थी, 10 तो गुट्ठी आई चाचा के, म्हारै के दिया नंगड़ा नै, किमे कोन दिया। तू डट, सारी चीज आवेंगी, गुट्ठी भी, कड़ा भी, घड़ी भी, और चैन भी, और मोटरसाइकिल भी। लागदा तो कोन्या कि वो दे देंगे, देणा होवे छोरी का फेरा पे दिया करें सारा सामान, उस टाइम तो किमे दिया कोन्या। आ तो कोई बात ना, इबे के आपां किते गए और वो किते गया, छोरी तो एक और भी सै ना उसकै, जद उसनै ब्याह होगा, जद कोन देगा वो किसे नै? माँ, दे तो सारी चीज के, पर शर्म तो इसनै आणी चाहिए, या मुंह ठा के आई है। एक काम कर नै, रसमुन्ने के बड़ा में सारा सौदा कढ़वा ले जो लेके आई है बैग में, वो तो कर लेगी तै। कोई बात नहीं, तू देख, तिल देख और तिलां की धार देख। माँ। बस तू ना बोलिए। मैं तो मैं कहूँ ना न्यू करिए। मैं तो कोनी बोलूँ, पर को कंगन जुए वाला के करां, मेरा जी ना करता खेलने। और ये कंगन जुए, मैं खिलाऊंगी कंगन। जुआ तो खेल ना लिया, मेरा तो छोरा जीत लिया और आप नांगी बुच्ची अपणा आगी। वही तो, इसका बाप नै शर्म कोनी, पगड़ी बांध के खड़्या था उड़ै, चौड़ में आया। उस पगड़ी पे ही मारे रे 50 रुपये। जा, या माला पकड़ा दी उसनै, ले दोनों घाल ले और बैठ जा। कोई बात ना, एक बार तो प्यार तै बात करूंगी और फिर देख तू, मैं अपना रूप दिखाऊंगी जित। ठीक सै। उठ ले, इब तो होगी तेरे मन की चाही। दिमाग खराब हो रहा है के? कोई काम है? आराम तै सोऊं हूँ, कोन्या हुई बर्दाश्त। दिमाग मेरा तो ठीक सै, तेरा कोन्या, अर तन्नै कर रख्या सब तै कोन ब्याह दिमाग खराब। क्यों? जुणसी बात का तेरा रोणा था ना, गई वा छोरी इब। अरे इब तो कम तै कम ठीक रह ले। तो उसकी मंडी बनवाओ थे आड़ै। छोरी घर में मंडी बणाण खातर होया करे के? तो फिर ब्याह था के पराए घर की कर दी तो तेरा दुख हो रहा है के? तो तू क्या नाम की आसण बाटी ले पड़ी है, हैं? तो अपणा घर ना सो भी ना सकती मैं? अरे तड़के तड़के कौन सा सोण का टाइम हो है? रात तो तेरी बड्डी हो है। मेरा हो रहा सर में दर्द, और फालतू सर में दर्द करण की जरूरत ना है, बता दी है। आड़ै चुप हो जाइए के तो, नहीं तो नाश हो जाएगा। नाश तो तन्नै करे दिया। अरे एक बात बता, वो इतनी टूम बनवाई थी, तन्नै दीख्या तो कोन्या, वो बटेऊ खाली आंगलियां गया है। फिर इतना शौक तो अपणा घर तै बनवा के पहरो। तो घर तै ही तो बनवाई थी, मन्नै ही तो बनवाई थी, हैं? अक तू अपणे पाछे तै ल्याई थी? फिर आड़ै इस घर में मेरा कुछ कोना के? तो उन टूमां पे कुंडली मार के बैठेगी तू? हाँ, बैठूंगी, कोना देण दूं मैं। मैंने कहूँ छोरी तै लेण देण की मान बढ़ाई होया करे। ये कड़ी तार के दे दो ना फिर, और भी मान बढ़ाई हो जाएगी थारी। कड़ियां तै? और के? टूमां तै घणी मान बढ़ाई होगी अपनी सोच नै ठीक कर ले। मेरी सोच तो सही है, पर अपनी या घटिया सोच नै या सही कर लियो पहले। ए बेहूदी लुगाई, शरमा ले, तू भी किसे घर की छोरी होगी। तो मन्नै तो किते ना कुंडली मार के बैठी मैं उड़ै, अक मेरे तै इतनी टूम देओ। हाँ, उड़े तेरे पाछे नहाण खाण ने किमे हो तो मार के बैठे तू। तो अरे कम कम भरा घर मिल गया तने, इस मारे आई है। ना, ना, इतना बोलण की जरूरत ना है, इतना ना है। और जितना भी सै ना, तो उस ढिंगरिया के देण की लाग रही है। एक या और बैठी है बड माँ, इसने ब्याहोगे जब बेरा लागेगा। हाँ, या भी ब्याही जाएगी, बखत पे सारे काम होंगे। अरे मेरी सुन ले, बहुत हो लिया है तेरा, इब ना ढंग तै रह लिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, तन्ने बताऊं मैं बात। ढंग तै तो थम भी रह लिए। आंगली मत दिखाओ मेरे तै। आंगली थम भी दिखा के मत बात करो मेरे तै। इतनी बेइज्जती करवाई है तन्ने ना, बटेऊ गुठी पहर के जांता, इतना अच्छा लागे, शोभा बने हमारी, हैं? ऊपर दासण बाटी लेके न्यारी पड़ी है, उस छोरी का रोना था। हाय हाय, देख कितना चरड़ाटा लाग रहा, टूम ना घाली जब देख। यो घर है ना, यो गिरवी धर द्यो फिर, और मन्ने द्यो काढ आड़े तै। तेरे बरगी बेहूदी रांड आके बैठ जा ना घर में, तो घर वही टकेगा। फालतू में ना बोलो, बताण लाग रही हूँ। और मर जागा ना जब हो जाऊंगी रांड, और वो भी तेरा के सुख, मैं रांड बरगी हूँ। दुनिया की नजरां में नू है कि हाँ भाई, बहुत बढ़िया परिवार मिल रहा हमने, पर मन्ने ए बेरा है, मेरी छाती में राध गेर राखी थमने। ना सोण दे सुख शांति तै, ना खाण दे, ना नहाण दे। अच्छा, भाभी ने ये हरकत करी, जद्दे बाबू की इतनी बेइज्जती हुई है के? अर मैं नू सोची बेरा ना के बात सै, मेरी बेबे इतनी खटक्या करती है उनके कि ये विदा करण ताई भी ना आए। बहुत हो ली है, इब मैं करूँगी इन चीज़ां का समाधान। मन्ने बेरा है, मन्ने के करना है। क्यूकर चिल्लाण लाग रही है, इब भी जोर पड़न लाग रहा है। के करां, के ना, समझ में कोनी आ रही। बाबू। हाँ बेटी। के करे है यो? के कर दिया बेटी? तू इतना क्यों दबण लाग रहा है उस तै, भाभी तै? बेटी, के करूं, मजबूरी सै मेरी। के मजबूरी हुई इसी? मजबूरी बेटी या सै, मैं तेरी भाभी ने किमे कह दूंगा ना, तो उसका सुभाव का तने बेरा है सै, छोरा का घर उजड़ जाएगा। मैं इससे मारी कोन बोलदा, मैं नू सोचूं सूं अपना है भाई दब के रह ले और इसकी मान ले बात। बस या बात सै बेटी, और किमी बात कोनी। छोटी बात कोनी है बाबू, बहुत बड्डी बात सै। अर भाभी तै डरण कर दबण के चक्कर में तने बेबे की जिंदगी बर्बाद कर दी। मान ले जा आगले आच्छे कोनी निकले तो के रह जाएगा उसका? सब किमे बर्बाद है, उसका भी तो घर बर्बाद है बाबू। अर इतनी टूम बनवाई थी तने, एक भी ना दी, ना उनका मान तान करया, क्या खातर? ना भाभी उठ के आई बाहर ने, अगले जाण लाग रही है, कम से कम इब तो विदाई कर दी उसकी ढंग तै। अरे बेटी, टूम तो नुए बनवाई थी देण खातर और चढ़ाण खातर, फिर के करूं? या आगे फिर गिर, तने बेरा कितना रोला कर दिया। अर या नु बोली के मर जाएंगी, के मार दूंगी, मखा आड़े बिघन और कराओगी। तो मेरी बेबे सूनी थी के? 50 रुपया तै विदा कर दी, शर्म कोनी आई थमने? बेटी, के करदा, एक मजबूर और लाचार बाप सूं मैं। बाबू, तन्ने तो अपनी लाचारी दिखा दी। तू तो या बात कह के न पल्ला सा झाड़ गया। अर बेबे, वा के करेगी? बेटी, वो तो उसके कर्म की जाणे भाई, जिसके बालक में कर्म का लिख्या है ना, वो बनेगा। मैं तो सारी हाण कर्म का दोष कोनी होवे, माँ बाप का भी दोष होवे है। आधी किस्मत माँ बाप लिखे है। न्यू कोनी ऊपर तै लिखवा के ल्यावे भगवान के नाते। तू एक बात बता बेटी, तू मन्ने उलाहने देण लाग रही, इस बात का कोई समाधान बता दे ना। तू तेरी भाभी ने मना ले ना, जब मान जा। समाधान यो था, इस भाभी तै डरे ही ना, क्यों दबण लाग रहा इतना? उस टाइम पे बोलता, जब बोलण का टाइम था, जब तो तू बोल्या कोनी, अर इब नू कह सै समाधान बता। एक बात बताऊं बेटी, मैं बोलदा ना, के तो या घर छोड़ के चली जांदी, अर के कुआ जोड़ कर लेंदी, के जहर खा जांदी, फांसी खा जांदी, के रंदा है घर में, घर का ताला बंद हो जांदा, सारे जेल में जांदे, हो जांदा सत्यानाश। एक घर खुला राखण खातर दूसरा घर का ताला लाग गया तो फिर के करेगा बाबू? फिर भी नू ही कहेगा, अक बेटी मैं के करूं, मेरे तो बस की बात कोनी। जै वा छोरी तेरे घर आके बैठ गई तो बाड़ लेगा के उसने? ना तो तन्ने टूक अर ना उसने टूक। ए बेटी, सब एक से कोनी होया करे सै। तेरी भाभी सै ना, इसे आगले थोड़ी सै। अरे भले माणस सै वो तो, सुथरी ढाल रखेंगे। मैं तो या ही दुआ करूं भगवान तै, अक भगवान उसने सुथरी ढाल रखे। अरे फोन भी किसका आण लग गया मेरा भाई। ठा तो ले बस। अरे ने। किसका ठा ले, कंपनी आला का सै, पड़े रहने दे, इनने खून पी लिया भाई। हाँ बेटी, तू बता, इब के कहती? बता दी मन्ने तो बात बाबू, अर तेरे कने इन चीजा का कोई समाधान कोनी। तू सुणन ने अर समझण ने तैयार ए कोनी। तन्ने तो बस बहू अर बेटा को घर दिखे है, तन्ने ना दिखती अपनी बेटी किते भी। बेटी, सब किमे दिखे सै, अर फिर नू कहा करे सै, समझदार की मर हो सै, समझ गे? नुगरा आदमी तो बेरा कोनी के कर दे। ये सारी सोचणी समझणी पड़े सै, समाज में भी रहणा सै, घर भी बसाणा सै। लोग तड़कै नू उलाहणे देण लाग जांगे, अक छोरा ब्याह्या था, बहू राखी कोनी गई। आजकल तन्नै बेरा बेटे आग कै भरया सब किमे, जब थोड़ी सी भी कह दी ना, तो के तो छोड़ के चली जाए, के तलाक ले लेगी। बस ये बात सै, और के बात सै? फिर भी बाबू, मैं तो नू ए कहूंगी, भाभी तै इतना दबै ना। भाई को दबूं नै, मैं संजय तै बात करूंगा, उन्नै समझाऊंगा और तू भी समझाइए। इब के करूं, मेरी तो भाई मानै कोनी वा। मेरी जरूर सुणेगी, मन्नै गिणती गांठती कोनी। तो फेर के करां भाई, नू कह, के तो बुरा आ जा, के बुरा जाम जा, मैं कोसे कुआं में पड़ूं अक झेरा में लिकड़ूं, बता। किमे कह दूं तो नू मुश्किल, ना कहूं। सारी रस्म पूरी होगी म्हारी तरफ तै तो। इब न्यू बाट ना देखे बेटी के कोई मुंह दिखाई घालण आली आवैगी। क्यों ना तो म्हारा किसे का आणा जाणा अर ना हम किसे का कर्जा चढ़ावां। इब अपणा उठ के काम लाग जा, या ब्याह आली चुन्नी नै तार दे अर घरां काम भतेरा सै, ब्याह का काम सै, सारा सब किमे पसरया पड़्या है। सारी छोरी अपणा गई, अपणा अपणा घर नै। मैं एकली रह रही सूं, मेरे पै ना बणैगा। कोई दिक्कत कोनी माँ, के दिक्कत होती, कर दूंगी घर का सारा काम। अर मन्नै भी बेरा के ब्याह का घर है अर सांग बांग फैल रहा है। कोई बात कोनी, आप मन्नै बता दियो, मैं सारा काम कर दूंगी। हाँ, बता दूंगी, पहले तो या तार दे। भीतर तार देती जाके माँ। भीतर है यो, जिद आली भीतर आली तो भीतर ही होगी। इब न्यू कर, जो म्हारी चढ़ाईड़ी है, वा टूम तार दे। पर माँ, इबे तो मैं घर नै भी ना जाके आई हूँ दोबारा। घर नै जागी ना, हाँ। जब दे दूंगी बूटी। तार दे, चूड़ी तार दे भला, तार दे तेरा हाथ। मेरे कान कड़वी कड़वी ना लखावै। तार दे, तार दे, दर्द ना होंदा। एक बात बता, तू म्हारै मुकाण ना आई, पहली आई सै। देखिए तेरे हाथ, तेरे बाप कै मेहंदी लुआण के भी रुपये कोनी थे के? म्हारे धोरै फोन कर देंदे, हम भेज देंदे पांच चार कुप्पी मेहंदी की, मेहंदी तो लगा के आ जा रे। यो तार दे गल का और 50 रुपये मान के दे दिए, शर्म ना आई। दुनिया का मोटरसाइकिल और स्कॉर्पियो तीन देणी आवैं थे रिश्ते आले। जब तो हाथ जोड़ के खड़्या हो गया तेरा बाप है, अक मैं सब किमे दूंगा। माँ। किमे घाल्या है के मेरे छोरे कै? मन्नै तेरे इतने भारी भारी ये चढ़ाई, चूड़ी री, हार, और वह उसमें रही। टूम तो सारी बनवा राखी थी मेरे बाबू नै, आप इसी बात क्यों करो? उननै दी होंगी पक्का। एक बार ध्यान तै देखो आप पेटी में। आंधी कोनी मैं, किते पेटी आई हो तो उसकै मैं टूम आई हो। नंग धड़ंग आगे तू खड़ी होगी बाहर आगे, किमे आया के तेरै गाड़ी मोटर पाछै दहेज का लद के नै? टूम बनवाई थी तेरे बाप नै। झूठ बोलणा सीखे तो कोई तेरे तै सीखे। अपणा तेरी हैसियत इतनी है इस घर में जितनी एक नौकर की होया करे। अपणा काम लाग जा और टूम्यां कानी लखा भी ना जाइए। मेरा छोरा नंगा बुच्चा है ना, कड़ा न को, घड़ी न को, गुट्ठी न को, चैन न, किमे भी कोनी। पर ऊपर तो ना पड़दे छोरे। अर छोरी आळा नै जिसकी औकात ना हो ना, वह भी अपणी बेटी नै देश का धन दे हैं। अर तेरे बाप नै जमा उत्ती के बजा दिए। खड़ी हो ले। मैं बात करूंगी माँ उनतै। अच्छा, मैं झूठ बोलूं हूँ? तू बात करेगी, घणी बात करेगी। अर बात कर जी, मन्नै और बता दिए, तेरे पै ना कह जा, मैं सुणा दूंगी। आई समझ में? करेगी या बात मजिस्ट्रेटनी। इसा कुकर हो सकै है, सारी टूम तो बनवाई थी बाबू नै, कैश भी धरया था, फिर माँ नू क्यों कहवै है कि किमे ना दिया? मन्नै बात करनी पड़ेगी, ना पार पड़ै। सारी सी लगी। दिन में लाइट नहीं आती, ये पंखा चाल पड़ा है दे। देख। बोल, इतनी मुश्किल तै कढ़वा ही दिया। इसका आ गया। हेलो। हेलो भाई। हाँ, ठीक सै? ठीक सूं मैं। अच्छा। थमनै के करया है? के कर दिया लाडो? भाई, उरै मेरी बेइज्जती हो रही है। जो कोई आवै, मन्नै सब सुणा के चले जावै हैं। एक भी रस्म ना पूरी करी है इननै गृह प्रवेश के अलावा इब ताईं। तो बेबे, हमने कौन सी कसर छोड़ी है, तू न्यू बता ना। और कोई बात ना, कर लेंगे रस्म पूरी। भाई, बात रस्मां की कोनी, बात इज्जत की है। तेरा जीजा नू कहवै खाली हाथां आया अर ना गला में चैन। कड़ै है वे सारी टूम? ए बेबे, तन्नै के बताऊं, मन्नै बनवा तो राखी थी, तन्नै बेरा है इस बात का। अर वो तकाजे तकाजे में ना, वो डब्बा सारी टूमां का आड़ै ही रह गया बेबे। अर तू न्यू क्यां नै करिए, चिंता ना कर, इननै कह दिए। अर फेर जुकर हटके तो दोबारा होगा ना, हम फेर दे देंगे। भाई, ये बात के भूलण की है? तन्नै बेरा है मेरे पे के बीत रही है। ना तो कैश दिया थमनै, कैश की भी बात हुई थी, ना थमनै टूम दी। तन्नै बेरा है मेरी सासू किसे किसे सीठणे देवै है मेरे तै। ए कैश की तो बात इसी है बेबे, यो मेरी ए गलती रहगी। या सिरसम कोन्या गई है, किमे जा री है, उसके पीसे कोनी दिए आड़ती नै, हैं? ना तो कैश तो देणा ए था। भाई, तू झूठ मत बोलै। मेरे आगे बाबू नै 5 लाख रुपये ल्याके धरे थे, कड़ै गए वे? 5 लाख बेबे, मन्नै तो ना, मैं बात करूंगा बाबू तै। भाई, किमे जब बात में किमे झोल है ना, तो मन्नै उरे ही बता दे। ना, ना, ना। बात ना घुमाइए। किसी बात करण लाग रही बेबे? अरे तेरे तै लको थोड़ी ना है किसे बात की, के झोल होगी ये, हैं? तो तू एक काम करिए, चाहे तो तू बात कर लिए, चाहे बाबू की बात करवा दिए, मेरे सासू गेल्या बतला लियो एक बार। हाँ भाई, मेरा नया नया घर बस्या है, अर मैं तन्नै बेरा मन्नै कितना गंदा महसूस होण लाग रहा है। ना बेबे, न्यू नी बोल्या करते, अर के गंदा महसूस हुआ था? म्हारे तै भूल चूक होई है, तो बेबे हम सुधारेंगे। तन्नै बेरा है भाभी आपां नै ना 2 हफ्त्यां तै काम के कोनी लगाई थी, इन आते के साथ में काम के लगा दी। अर जै मेहंदी आले दिन भाभी मन्नै मेहंदी की कीप दे दे अर तो मेरे हाथां में मेहंदी लाग जा, अर बेरा तन्नै के के कही है मेरी सासू नै। ए कोई बात ना, तेरी भाभी ना दिल की बुरी ना है, वा एक आधी बर नकचढ़ी हरकत कर दे है, कोई बात ना, उसकी बात ना माइंड ना करे मेरी लाडो। ठीक सै भाई, तू संभाल लिए बात। हाँ, मैं संभाल लूँ, तेरा भाई जीवै है, चिंता ही मत करे किसी बात की। ठीक सै, तू ध्यान राखिए, हैं? हाँ। और बात कर लिए मेरी सासू तै। हाँ, हाँ, हाँ बेबे, बात कर लेंगे, और तू भी ध्यान रखिए, खुश रहा कर। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै बेबे। कर ली होगी तेरे भाई तै बात, हैं? 5 मिनट हो गए मन्नै सुणदे नै, के कही है? बोल, बोल, बोलदी क्यां तै कोनी? खड़ी हो। हाँ। बात करूँ थी। के झूठ बोली उसनै? कितना झूठ बोलेगी मेरे तै? उसने किमे झूठ ना बोली। उसने न्यू कही है कि सारी टूम घरां धरी है और जल्दी जल्दी में देणी भूल गई। घरां डबल होंगी वो, हैं? म्हारी उरे बेइज्जती हो ली, सारे काम हो लिए, इब घरां टूम धरी है, के बात है? ना, वो न्यू कहवै कि जावांगे ना तड़के परसों, फिर सारी टूम दे देंगे। मन्नै इतना ज्ञान सै कि बिदा पै के के चीज दिया करै, के के चीज कोनी दिया करै। ठीक सै, बरात बिदा करणा बहुत बड्डी बात होया करै एक माँ बाप खातर। ठीक सै, तेरे बाप नै न्यू ज्ञान कोनी था, जो सामान ल्या राख्या वो बरात के संभाला करै। तो दे देंगे ना, वे के खावै हैं, दे देंगे थारा सामान सारा। ले। थारे खातर ही बनवाया उननै, भला बुरा भी क्यों कहो? मन्नै पागल समझै है, हैं? बनवा राख्या तो हाथ में पकड़ा बार मारे। तो रह गई होगी गलती उन तै। और फिर जब उन्नै न्यू कह दी कि चीज घरां धरी तो थमनै तो देवेंगे, वे खुद थोड़ी ना राखै हैं। अच्छा, म्हारै तै देंगे, कद देंगे? हैं? मेरे मरे पाछै कि तेरे मरे पाछै? इसी बात क्यों बोलण लाग रहे हो? नया नया ब्याह होया है। नया नया ब्याह होया है, थारे घर क्यां कोनी दिखदा, नया है पुराना है ब्याह हो। टूम के किते भाज के जां, थमनै ना ल्याके देंगे? खा के मरेंगे वे टूमां नै, थम मरोगे खा के। खा के, हैं? खा के मरूं, हैं? तन्नै दिखै कोनी, हैं? के सामान आवै, करता हो, कुकर आवै सै? खा के मरेंगे। और न्यू और क्या है? प्रवचन और झाड़ण लग गया तो। 2 दिन आए कोनी होए हैं, बोले खा के मरेंगे। के वो मरेंगे, के तू मरेगा, हैं? मेरे तै जवाब दे है, वो जवाब तू मेरी माँ तै देगी। आदमी नै ना इतना दुखी भी नहीं करना चाहिए कि वो धाप जा। कितना दुखी करे, बता दे, उतना दुखी कर लूंगा मैं तन्नै। तो मंगवा दूंगी। तू बता दे। आज ही मंगवा दूंगी, के बात होगी? इब्बे कह दूंगी, इब्बे ल्या देंगे। कह दे, बात कर ले, फोन दियो दोबारा मिला के। मैं आपे मिला लूंगी। ले तो जल्दी। किसा ब्याह होया है? ब्याह पाछै एक छोरी की नई जिंदगी शुरू होया करै, उसके जीवन में खुशी आया करै, और मेरे जीवन में के आया है? दुख, दर्द, तकलीफ। क्यां खातर? सोना खातर, रुपया खातर। अच्छा कोनी होया। संजय, संजय। हाँ बाबू। कड़ै? हाँ बाबू। अरे बाबू के, आरजू की सासू का फोन आया सै। के कहवै है? कहवै के सै, न्यू तंग करण लाग रही सै, न्यू कहै सै किम्मे कोनी ल्याई, अर वो गहणे रपिये सै ना, वो दिया छोरी। क्यां खातर देण दे बाबू टूम? हराम की कमाई की है के? तन्नै कहती हाण शर्म कोनी आई के? यो घर नाम करवा दे उनका जाके नै। बेटी, के बोलण लाग रही सै? टूम तो दिया करै छोरी नै, अर दहेज भी दिया करै, सारी चीज दिया करै। तेरे माँ बाप नै कोनी दिया के तेरे ताईं? तू न्यू कहण लाग रही। कई बार समझा ली है अपने बेशक काम दिया हो मेरे माँ बाप नै। तू कई बार समझा रखी है, अपने काम तै काम राख्या कर, के लेणा है, के देणा है, हम बाबू बेटा अपने आप देख लेंगे, अपना काम कर ले, जा। मैं इस घर में कोन्या। अरे बेटी। मैं बोल ना सकती के? अरे थारी चौधर चाल लगी बाबू बेटा की अड़ै। भाभी, चौधर की तो बात है। तू तो चुप रह। क्या? तेरा ब्याह करवाणा ना तो अपनी हद में रह, नहीं तो अड़ै घर नै भी ठा लूंगी। और जब बोलूंगी तो ब्याह कोनी करवाओगी? तू कुण सै ब्याह कराण आली? बाबू जीवै है मेरा इब्बे। तो जीवै फेर। तो कर देगा पर था, करना होगा जब। तू क्यां तै उछल रही है इतनी? तो तू क्यां खातर उछलण लाग रही है? जब बड्डे बात करते हो तो छोटा नहीं बोलना चाहिए। अरे बेटी। छोटा है तेरे ते। हक की बात कोई कह दो। तो कौन सी हक की बात करण लाग रहे हो थम? कौन सी गलत कहण लाग रही है? तम सब किमे उनने के नाम करवाया उन्हें। करवाऊं। मरे हैं वे। मरे हैं। रोटी भी यार ते बना के फेर भेज्या करियो, इतने भूखे हैं तो वो। एक मिनट रुक जा बेबे, ना बोलण दे, बोल। बोलण दे, के बोलूं, थमने कोना दिखता के? बोला जा, बोल। बोल अक ना बोल। बस, हम बोलांगे जद बोलेगी या, जद लागे इसका चढ़क ला तो। अरे मेरी बेटी नै दुख हो रहा सै, तेरे भाव में कोनी, तड़कै किमे छोरी कै हो गया तो बाबू, उन टूमां खातर दुख हो रहा है के? हाँ, और के, किमे अरे हमने मार के जब सुख शांति पड़ेगी उनका। मर, मर हरामजादी, मर। कह दे, जा। जरूरत ना है, बता दिया, फांसी खा जाओगे, सारे हाँ, फांसी। भाई। बरे। रट जा, घर का नाश हो जाए बेटा। नाश तो कर रखा है, बूढ़ा घर तो ना कर। अरे न्यू नहीं करना। क्या करण लाग रहा है? बावली। हराम की बिल्ली, सब नाक लाठियां का है। तो तू भी कम ना है। ए बहू, मान जा। बता दिए बाबू, तू ही है नाश की जड़ तो। हाँ, तेरी बेटी है वा। अरे मैं तो राह की बात करूँ बेटी, तू बेराह की बात करण लाग। तो तुम इनको मार के क्यों पीछे पड़ रहे हो? सारे जेल में चले जाओ, किमे हो गया तो। जा भीतर में चली जा। इसतै तो बढ़िया जेल में चले जाएंगे। ले जा इन्हें। गेट तो बंद करे। करण दे, मर जाइए। अरे मैं कुछ भाई, बहू नै बिघन कर दिया भाई, या के मिन के करके मानेगी, कत्ती ए कोनी समझदी, इसे क्या होगी? अरे बेटा गुस्सा नहीं करया कर इसे, अरे मैं तो लाठी बीच बिचाळै आ गया, जब उस छोरी नै बचाऊंगा तो तेरा उजड़ जाएगा, और तन्नै बचाऊंगा तो उस छोरी का उजड़ेगा। मैं कौन से कुएं में पड़ूं? तो इस ढाळ की लुगाई घर बसाया ना करती। अरे बेटा, नू नहीं करया करै सै, आराम तै समझा भी दे, के बेरा उसकै समझ में आ जा। आराम तै? एक बार नहीं, दो बार नहीं, 10 बार नहीं, 50 बार नहीं, 100 बार नहीं, 1000 बार समझा रखी है, ना आंती समझ में। बेटा, नू कहा करै सै, पत्थर तळै हाथ आ जाए ना, तो अपणा आस्ता आस्ता काढ लेणा चाहिए। आप ही मजबूर हो रहे सां, समझा कर बात नै। तू स्याणा है, बड्डा है, सारी बात तन्नै समझ है, बता दे क्यूकर काढूं, बता दे। उस तारा एकदम गुस्सा ठाऊं मैं। ये आराम तै बोल। डेढ़ सा बात कह ले है ना, अर जो काळजे में लागे हैं, जब हाथ ठाऊं मैं, मैं ठांता कोनी। बेटा समझा सारी, फिर वा समझदार की मरो सै, आप इन समझनी पड़ेगी। वा तो बेशरम हो रही सै, आप ही बेशरम हो गए ना, तो फिर सारे जेल में चाकी पीसांगे, या तो के मिल के करे। तो जो या करे है, वो करण द्यां? अरे के करां तो बता, के इलाज भी सै, के इलाज सै, तू बता दे। गलत नै सहना भी गलत होया करे, कदे नहीं मानता होना। बेटा, के करां तो, मजबूरी सै। के करां, के करां? न्यू के करां, करां, के जगह ना तो कुछ कोनी होवे। अरे कुछ ना, के करूं मैं, कुआं में पड़ूं, जेहरां में लिकड़ूं, जान मरण में आगी। छोरी कान देखूं तो जी दुख पावै सै, छोरे कान देखूं तो जी दुख पावै सै। अरे बहू समझ रही कोनी। हे भगवान, मेरे तो नस पाटण नै होगी, बेरा कोनी, के करके मानेंगे। माँ। बोल। वो, मैं न्यू कहूँ थी कि टूम रुपये देण की म्हारे घर की गुंजाइश कोनी, अर वो ना साफ साफ मना कर दी। तो मैं न्यू कहूँ माँ, जो लेण देण नै म्हारे पै कोनी ना, उसके ऊपर बिना बात तै घर उजाड़न में किमे ना आया। थम भी सुख शांति तै मन्नै एक्सेप्ट कर ल्यो, अर मैं भी इस घर नै अपणा ल्यूँगी, अर मैं भी बहुआं की तरियां रहण लाग जाऊँगी। वा खुशी खुशी रहवांगे नी इस घर में। अर रुपया धेली तै के हुआ है, वो तो एक टाइम आण पै खत्म हो जा है। कम तै कम माणस तो बणे रहवेंगे ना। तेरी रामायण खत्म होगी हो तो कुछ कहण का मौका देओगे हमने? रही बात टूम ठेकरी पीसा धेली की, वो तो तेरे बाबू दे कोनी, क्यों मंगता भिखारी है, कंगाल है, कंजूस माखी चूस है। भिखारी नहीं है माँ। कटोरा लेके रोड पे बैठा है। उसने अपनी बेटी ब्याह दी, तो उसने अपनी जिंदगी की कमाई लगा दी। और रही बात घर नै अपनाण की, तो हम तन्नै अपना ल्यां अर तू इस घर नै अपना समझेगी। तू तो आड़ै सांपण की ढाल फण ताण के कुंडली मार के बैठेगी अपना समझण खातर, पर हम तो तन्नै अपना कोनी समझदे। बहू आवै है ना, जिब बहुत सा दहेज लेके आवै है, अर तू आई है आड़ै जणू दिहाड़ी करण आई है। टूक खा अर काम कर, जो जुल्म करूंगे ना, वो सहन करने पड़ेंगे। दो ए राह है, या तो तेरा बाबू पे जो सामान तेरा टूम ठेकरी करवाई थी, वो मंगवा दे, अर नहीं, ये हाथ अर यो मुंह। बोल, कौन सी सलाह मंजूर सै? एक बाप अपनी बेटी दे दे ना माँ, तो वो सब कुछ दे दे है। अचार घाला उस बेटी का। उसकी पूरी जिंदगी की कमाई लाग जा है। अच्छा। टूम ठेकरियां तै किमे ना होया। इसका मतलब म्हारे पर पी लेगा तेरा बाप है? थारे पे किमे सै कोनी के? थारे हाथ। म्हारे पर सै तो तेरे बाप नै देण सै के? हाँ। हैं? तेरे बाप नै देण सै के? तेरी जबान चले एक हाथ की पटर पटर। या बात तेरे बाप नै कोनी कह सकदी है तू, अक मेरे ओड़ै जुल्म करे है मेरे ऊपर? तू किमे दे लेके ना पैंडा छुटवा ले। एक बात बताऊं माँ, जिस तरियां थम मन्नै इस घर में मिल गए ना, उसी तरियां गेल्यां नै भी कोई सै जिस पे म्हारी खुशी बर्दाश्त ना होंदी। जब वो शख्स सुधर जा रहा है, तो मन्नै उरे भी सुख मिल जा रहा। ये प्रवचन तो मन्नै सुणने कोनी। हाँ, समझ में जो काम कहा जा ना, वो ए कर। अर नहीं, या चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी। कदे न्यू सोच दियो ना, लोग रोशनी कह दिया करें मन्नै, पूरी गाल में न्यू टोरा है मेरा, कोई सामी बोलण की हिम्मत ना करदा। अर तू आई उस दिन लागी थी पटर पटर करण नै। वो टोरा कोनी माँ, लोगां नै न्यू बेरा है। नास में मुक्का मारया ना तो बैठ जाएगी एक में, दूसरा भाव कोनी का। आगे दबे हैं लोग थारे तै, गैल तै थारी खूब बेइज्जती करें। या इज्जत है के? या इज्जत कोनी। अर घर की लक्ष्मी नै थम राजी खुशी नहीं राख सकते, बाहर के लोग थारी के इज्जत करेंगे? वो लक्ष्मी तन्नै कह दिया करे के, जिस दिन तै तू बड़ी है ना म्हारे घर में, उस दिन तै लिछमण नाचै है। आई समझ में? के बेरा के के कबाड़ा करेगी, राड़ तो मिटदी कोनी। क्यों? अक तन्नै तो थारे घर के दहेज ना देवैं, अर मैं चुप ना हूँ। अर न्यू ना सोचिए, मेरा बेटा तेरी मेर ले लेगा। वा एक घड़ी है जिसमें मैं चाबी भरूंगी ना, जब चलेगी वा। हाँ, हाँ। मेरा बेटा एक माँ का आज्ञाकारी सै। थमने बेटा ना जाम्या, थमने एक रिमोट कंट्रोल कार जामी है। इस थोबड़न तक ले बंद, आई समझ में? अर अपना काम कर ले जो सास है। Remote control. मैं दहेज ना ले आई माँ, तो फिर मेरे पे काम भी क्यों करवाओ? तेरा भी मेरा हाथ में सै रिमोट कंट्रोल, आई समझ में? फिर कर दो ना म्यूट, होंदा हो तो। करण आली सूं मैं, देखूं हूँ बाट, ना ऐसी पधारूंगी, एक के मैं कर दूंगी बीए पास। सिफारिश लेके न्यारी आई अपणा बाप की। अक बोले, मेरे बाप पै तो दहेज देण नै कोनी। उस दिन बड़ी बड़ी बात मारै थी। अक मेरे बाप नै तो टूम ठेकरी सारी करवाई है। आई होंगी, तुमने ध्यान तै ना देखी होंगी। बेहुदा डंगा। इसा वो छोरा सै, इसा मारा खैंच के ना एक के में जी आवै बाहर। हो गया सारा काम। शर्म कर ले, इस घर की बहू सै तै, तै के बण रही है? फिर मैंने के कर दिया इबे? तन्नै कर के दिया? तन्नै बेरा ही कोनी इस चीज का। जिस इतनी ऊंची आवाज में तू मेरी माँ तै बात कर दी, गली ती आवाज जाण लाग री थी, पूरे कुणबा में तन्नै म्हारी बेइज्जती करवा दी। और के करेगी? पल्ला ती तेरे सिर पै कोन्या, के चाहवै है? मैं तो बस इस घर में सुख शांति तै रहणा चाहूँ, पर मन्नै लागता कोनी कि थम माँ बेटे मन्नै रहण दोगे। इतनी बात कह्या पाछै भी तेरै 1% भी आँखां में शर्म कोन्या। हाँ, बोलण तै तो रुकदी कोन्या, के चाहवै सै, हैं? आँखां की शर्म का के करोगे? आँखां में शर्म थारै सै, थारी माँ कै सै? अरे रुपया का लालच में थम इतने पागल हो रहे हो कि थमनै नू ना दिखता कि एक जिंदी जागदी बहू सै इस घर में, जिसके गेल्यां थम इतना गंदा व्यवहार करण लाग रहे हो। जिंदी जागदी बहू नै दिखै कोन्या, हैं? आई थी उस दिन तो हाथ मत चलाया करो थम। अच्छा, हाथ भी मैं चलाऊं सूं, हैं? मेरी माँ के स्यामी तू बोलण लाग रही है, मैं हाथ चलाण तक यार है, हैं? के चाहवै है? बोल, के चाहवै? मैं नू चाहूँ कि सुख शांति तै रह लो अर मन्नै रह लेण दो, बहुत हो लिया बस। सुख शांति तै, सुख शांति तै जिद रह्या जागा, जित रह के तू कहवै आराम तै सुण डाल समझा के नै, पूरा आवै, माफी मांगै अर सामान दे के जा सारा वो। घरक्यां नै कहूँ, मैंने घरक्यां तै कही थी, लेकिन जब मैंने थारा, थारी माँ का यो जानवर वाला रूप देख्या ना, तो मैंने सोचू कि क्यां खातर घरक्यां कै अड़ाऊँ, क्यों ना 10-15 लाख के नीचे ल्याऊँ। ठीक सै उन्नै कुछ ना दिया तो, और अच्छी बात सै वो दे भी नहीं, क्योंकि थारी और थारी माँ की औकात ही कोना कुछ लेण की। आई बात समझ में? बोल, औकात, औकात। बेरा पाट्या किमे? औकात, म्हारी के औकात सै, के औकात ना सै, हैं? म्हारी औकात ती जागी तू, हैं? बोलदी कोनी है, हाँ? के बात है? सुणै कोनी है? हैं? माँ! माँ! क्यों रुक्का पुकार कर रहा है? बेरा ना, थोड़ी सी भिड़ाई थी, भिड़ांदी पड़गी। खड़ी हो ले। क्यों फंड करी पड़ी सै? के हो गया? खड़ी कोनी होंदी आ। के मारया है? मन्नै तो इसकै भिड़ाई थी माँ, दीवार कै, और तो किमे ना करया। घणी ना मारी, दो चार थप्पड़ मारे थे, दो चार बार इसकै भिड़ाई सै। मर गई या। मर गई? इसमें सांस न को मांस। न्यू के बनेगी माँ? या तो मैं तो न्यू कंध कै भिड़ा दिया सिर। हाँ, तीन चार बार। हाँ, लागी सिर में इसकै गुम चोट, मर गई या। तो माँ इब के करांगे पुलिस वाले की? मन्नै कई बार न्यू डाउट हो है, जणू तू मेरा सै ए कोनी नी। माँ, या मेरी बहू थी, या मर रही है। हाँ, पुलिस तो सीधा शक मेरे पर करेगी, ना कि तेरे पे। क्या खतरा होगी पुलिस? और किस पर शक करेगी, क्यों करेगी? कोई सबूत देगा जिद्दे तो शक कर दी होगी। तो न्यू कर, फोन काढ साइड दे। माँ, फोन रहने देना है, क्या खतरा है? अरे तू काढ ना एक बे। तेरी माँ। तेरे साले धोरै मिला। मिला दिया, उसे का नंबर है। हेलो, अरे संजय, अरे बेटा तावळा आ जा रे। अरे आरजू पैड़ा में लत्ते सुखाण चढ़ी थी, अरे पैर लिपट गया, धोती मुलझ गई। अरे हम अस्पताल में लेके जावां, बोलती कोनी बेटा। अरे तावळा उड़ै अस्पताल में आ जी रे। अरे ए आरजू, ए मेरी बेटी के के हो गया? हाँ, तोळा आ जाइए बेटा, हम लेके जावां। हे माँ, अस्पताल में चालां? अस्पताल में ले चल लांगे। अरे तू ठा ए। अगर थारे मन में यो बहम है ना, अक हमने किसे बात का बेरा कोन्या, हर एक बात का बेरा है। बेटा। बक्सू कोन्या। संजय। मेरी भाण का छड़ा सीढ़ा कोनी हो लिया। तेरे ते ज्यादा दुख म्हारै सै उसका। तमने तो ब्याह था कि तोड़ दी थी, पर मेरे घर की बहू थी वा, किसी बात करण लग रहा है। अरे थारा क्यां का दुख सै? बेटी तो मेरी मरी सै, तम तो धन के लोभी सो, अर धन के लोभ में मेरी बेटी की बलि चढ़ा दी तमने। बाबू, जब तन्नै इतनी सारी बातां का बेरा ही था, तो मेरी बेबे नै लेके क्यों कोनी गया? मार दी ना इननै। ना तमन्ना ना, इसी बात ना बोले, दुख सै म्हारै बहुत घणा उस चीज का। अर तमन्ना, इसी इसी बात बोलण का मुंह ना है थारा। अर के कहण लाग रहे हो, मारी है? इतने भले आदमी नै दीवा लेके टोहवै ना जब कोना पावैं, अर ये मारेंगे उसनै। मेरे मुंह क्यों पकड़न लाग रहे हो? थमने के अपनी आंख्यां देखी है के, अक इननै मारी है? खामखा इल्जाम लगाण लाग रहे। जै इननै ना मारी, तो ये रुके क्यां तै कोनी दाग ताई? किसी बात अपना आप पे क्यों चले गए? हम अपनी का पोस्टमार्टम कराते। तमन्ना, सारे काम करे सैं हमने, ठीक सै? बेटी। कौन सा काम करया था ना? सारे कौन सा काम करा है? क्या गलती थी मेरी भाण की? बेटा। क्या गलती थी ना? एक बार तू तो क्यों फोन करते ये? टूम कोनी लेके आई, चुप हो जाइए, मैं नाश कर दूंगा। मेरे मत बाण की जरूरत ना है। डट जा बेटा। बता दूंगी मैं। भाई है के? बाण मरी पड़ी है तेरी, और तू आड़ै तांडव करण लग रहा है। जै वा टूम तू पहले दे दे ना, तो ये बेईमान धन के लोभी मेरी भाण नै नहीं मारते। म्हारा जुलूस ना काढो, म्हारा तो घर उजड़्या पड़्या है। अरे तो मौसी तै के बेरा? म्हारा जूत मार लो, जब म्हारै तो थारी बेबे उल्टी आंदी तो चौधरी साहब। पुलिस बाहर ना खड़ी होगी, जाके ना पुलिस नै बुला ल्या थी, ठीक सै? अब मेरे पकड़ाई, वा उल्टी आ जा, पुलिस पकड़ा दियो, मैं सजा काटण नै तैयार बैठा तो तमने नू भी कोनी बताई मरी किस तरह, हाँ? और म्हारे पूछण ताई म्हारी बाट भी कोनी देखी। बाबू। किस तरह यकीन कर लिया हमें? जाके देख लो, खून लाग रहा है सही भी, पैड़े का में खून पड़ा उसका लागोड़ा। रो के मेरी बेबे नै फोन करा था मेरे धोरै, अक मन्नै जीण कोन्या देंदे, ये टूम मांगै है। अरे तन्नै टूम पहरण का इतना शौक है, तू कमाता। क्यां की टूम मांगां हां? हमने तो टूम मांगी भी कोन्या, किमे कही भी कोन्या उसतै। अरे आज मैंने तो कही थी ना बाबू, वे दे दे टूम, दे दे, क्या करेगा उनका धरी धरिया का, मैं तो देण लाग रहा था, ये बोड़िया भी मानना है, सारी बिघन की जड़िया सै, किसने कोन देण दी? और चौधरी, तुम तो धन के लोभी खातर और बेटी मारी करी। अरे असली धन तो बालक का होया करे। बता, मेरी बेटी में के कसूर था? इसी बात काम नहीं करे थी के? हम क्यों मारांगे? म्हारा के लोभ सै? उसका मारी हमने के थ्या जाएगा? तो किस तरह मर गई वा? नू और कोन मरया? पर कुकर बतावां, पैड़ा में तो आवै थी, वा पड़ गई थी लड़के ना। सिर में चोट लगी और हमने जिब्बे फोन कर दिया था संजय धोरै, अस्पताल में गए, इतने तो जी लिकड़ गया। मन्ने तो मुश्किल हो रही है, मेरे बेटे का घर कुकर बसेगा। जे हम इसे बेईमान होंदे तो एकले दाग दिया हमारे। बस मौसी, रोवो ना, थारी गलती ना है। अर बाबू, न्यू जोर जोर तै टाट टाट के बोलो ना, न्यू थारी गलती काढ्या तै इनकी गलती कोना लिकड़ै, ठीक है? अर रही बात मारण की, तो ये देखियो, दो बार जाके देखे, यो खून लाग्या पड़ा है पैड़ा पर। अगर इसा ए होंदे ना, तो ये इस खून ने धो देते, सबूत मिटा देते। शर्म कर लियो किमे, थारा दुख लाग रहा है, थारी बेटी मर रही है, टाटण लाग रहे हो थम तो। इनका कसूर, धीर कोना बंधाते। इनका कसूर कोनी बेटी, इनका बेटा जिब्बे मरेगा, मेरे बेटे का हथकड़ी लगवा दो जी, हम जेल में रोटी। मौसी, किसी बावली बात करण लाग रही है। अब बाबू, रुकोगे के थम, मान जाओ। इनके धोरै के बच जाएगा? एक ए बेटा अगला का, यो जेल में चला जाएगा, किम्मे कोना इस घर में, खाली है यो। तो मेरी भी बेटी तो थारी तो बेटी गई, जो होना था वो तो हो लिया। बाबू, मेरा तो घर उजड़ गया, संसार ही उजड़ गया, के बच गया आज मेरे पे? मेरी माँ, मैं, दो जने रह गए आज इस घर में उल्टे, हैं? बाबू। पहला भी दो थे, और आज भी दो। किसे तै किमे कहने का कोई फायदा कोनी। चौधरी और ना कोए केस करने का फायदा। अगर इनने गलत करया ना, इसकी सजा भगवान दे होगा। हाँ। हम कर लेंगे सबर, म्हारी भाण गई म्हारे धोरे तै। चौधरी साहब, मेरा मुंह तो कोनी कहण का, पर मैं न्यू कहूँ, मेरे बेटे का घर फेर तो बस सके के, मन्ने न्यू तो बता दो जी। फिर किस तरह बस सके सै? हमने उजाड़ दिया, किस तरह बसेगा? बाबू, बसेगा क्यों ना? थारा विश्वास नहीं ना, एक काम कर लो, थारी जूती काढो, जितनी मारना चाहो मार दो, जान तै मार दो मन्ने, विश्वास ही नहीं तो। इनका अगर जमाई पे विश्वास छोरा ज्यादा होया करे, थारे तो 1% भी विश्वास कोनी मेरे पे। नंदोई जी, किसी बावली बात करण लाग रहे हो, अगर छाती चीर के भी दिखा दोगे ना, तो भी यकीन ना होवे। क्योंकि इनने यकीन करना ना सीख्या, इनने बस ऊपर तै दिखा है, आँख पट्टी बंध रही है। किस तरह यकीन करां बेटी, दुख का पहाड़ पड़ रहा है, मेरी छोरी चली गई। तो इनने थोड़ी ना मारी है, एक ए बात के रट्टे लगा रहे थम। रुक जाओ, एक काम करूं, फिर इन्हें विश्वास हो जाएगा। बेटा, बेटा। के करेगा इब? समझाओ ना चौधरी साहब, मेरा बेटा नहीं रहेगा तो मैं के करूँ? जीजा, जीजा, के है यो? यो लो तलवार, मेरी नाड़ तार दो। मेरी भी। फिर थारा विश्वास हो जाएगा कि हमने मारा है। दोनों माँ बेटे ने मार जाओ जी। जै थारे पे मेरे बेटे का घर ना बसाया जांदा तो हमने मार जाओ। तो हम घर की किस तरह बसा सके हैं? एक बार तो बसा दिया था। थारा तो बसाण का जरिया है जी, मैं मेरे बेटे ने कड़े लेके जाऊं? के कहना चाहो है? ये जरिया है, म्हारे किमे समझ में कोनी आ रही। बाबू, मैं बताऊंगी। अपना तमन्ना भी तो है, इसका तो ब्याह करना ही है। क्यों ना आपां दीपक जी गेल्यां फेरे दिवा द्यां, इनका भी घर बस्या बसाया रह जाएगा, अपनी भी इज्जत रुक जाएगी अड़े। दिमाग ठिकाणे सै के, अक बुद्धि सटक ली, के भांडण लाग रही है? सही तो बोलण लाग रही हूँ। ना, यो नहीं हो सकता। हाँ चौधरण, इस घर में मैं तमन्ना ने कोनी ब्याहूँ, मैं मेरी बेटी ने और किते ब्याहूंगा। बाबू, कौन से आपां ने टेंट लगाने हैं, एक चुन्नी तो उड़ानी है। बाबू, सही कहे बाबू, कोई बात कोनी, ब्याह तो थमने करना ही है। अर यो घर देख्या भाळ्या है, रिश्तेदारी बन रही है, बनी बनाई रह जाएगी तो सही रहेगा। तो तमन्ना, तू भी या बात कह है? हाँ भाई। समझदार है या। हाँ बेटी, सारी बातां समझा है। सोच ले, के कहण लाग रही सै, बालक सै तू, तने ज्ञान कोनी बे। सही कहे बाबू, ज्ञान कोनी मने। जद्दे मैं इतनी बड्डी बड्डी बात बोल दिया करती, अर भाभी बात बात पर डांट मार दिया करे। छोड़, मन्ने यो रिश्ता जो कर थम करो, कर लो, मंजूर है। अरे तमने जो करना है, कम तै कम तेरहमी पाछे कर लियो। अक इब कढ़ाई चढ़ाओगे? मन्ने थारे तै पहले भी कही, मेरी भाण का छड़ा सीळा भी कोन्या हो लिया। हम तमने सोचण का टेम दे देंगे बेटी, तेरे पर कोई दाब कोनी, पर म्हारी इज्जत का ख्याल रख ले, म्हारा घर बस्या बसाया रह जाएगा। मौसी, कह दी जब ठीक सै, तेरहमी हो लेण दे एक बै। अक इब आड़े छोड़ के जाए इसने। कोई बात कोनी, घरां जाके ने बोल बतला के ने समाचार करांगे थारे धोरै, ठीक सै। चलो। राम। एक बात बता छोरी, तन्ने जरूरी थी के ब्याह की हाँ भरणी? के जरूरत लाग रही थी? क्यों? अरे हम नाटगे थे दोनों, यो भी नाटै, मैं भी नाटूं बेटी, तन्ने कोनी बेरा, बालक सै तू, तेरा और किते ब्याह कर दे, बढ़िया घर देख के ने। एक बात समझ में कोनी आंदी मेरे, सारी उम्र होगी थमने भाभी की बात मानती आणी, जब तो कदे पैर कोनी लिया अक बहू तेरी या बात गलत सै। अर आज मन्ने भाभी की एक बात मान ली, थारा जोर पड़ रहा है, सही गलत का फैसला करण लाग गए। के बात तावली समझ में आ गई? इसी बात कोना बेबे, अर बात या है। हाँ। कोई जवाब कोनी भाई तेरे कने। जवाब भी बेरा है, थमने के करया है सारी उम्र, अर इब के करण लाग रहे हो और मैं के करूंगी? बेबे, हमने कुछ गलत कोनी करया। तो मैं भी गलत ना कर रही। मन्ने कब कही है अक मैं घर बसाऊंगी? मन्ने तो ना कही या बात। मन्ने सिर्फ नू कही है, मैं ब्याह करूंगी, उस्से घर में जाऊंगी। तो उस्से घर में जाओगे, हम अपनी एक बाहण ने तो खो चुके हैं, दूसरी ने नहीं खोना चाहते। भोली थी, चली गई, मैं भोली कोनी। बेटी, क्यों, के कहण लाग रही, म्हारे तो किम्मे समझ में कोनी आण लाग रही। मैं नू कहण लाग रही हूँ बाबू, उस्से घर में जाऊंगी, उड़ै ही रहूंगी, उनके बीच में रहूंगी, सारी चीजां का बेरा पाड़ूंगी कि मेरी भाण गेल्या के बणी अर के ना, अर किसे वे हैं अर किसे कोनी। जितने वे बण के दिखावे हैं ना, उसे वे सै कोनी। क्योंकि बनावटी इंसान अलग तो दिख जावे है। मेरे मन में भी है बात। तेरा किमे हो गया तो हम तो क्यां जोगे कोन रहांगे। ईब के हो गया? मेरी भाण चली गई तो आराम तो हो, मैं भी चली जाऊंगी जो 19-20 की बात होगी तो। ना बेबे, न्यू ना बोले। ठीक सै बेटी, जो तू करेगी ना, मंजूर सै हमने। बेटा, कोई बात कोनी, या कह सै ना तो क्यों आप इसके जबरदस्ती करां और किते ब्याह करांगे और किमे कबाड़ा हो जाएगा। जो इसके मन में सै ना, वो करण दे। ठीक सै बेबे, अरे हमने ना बेरा था अक तू न्यू सोच रही है इस बात ने। हम तो दूसरे तरीके ते सोचें थे, इस मारे नाटें थे। कदे घर बसाण की उम्मीद ना राखियो मेरे ते। चल बेटी, तेरी मर्जी, तू जिस तरह करेगी ना, ठीक सै। गर्व हो मन्ने थारे पे। भागवान सुणै है के? सुणै है सारी। देख, मैं न्यू कहूँ हूँ, जो हो लिया सो हो लिया। आगे तो मैं कोई सा काम कोनी करूँ जिसते तन्ने दुख होवे। मैं मानू हूँ, किते न किते गलती मेरी भी रही है, हाथ जुड़वा ले चाहे पाँव पकड़वा ले। देख, आगे ना तू राजी राजी रह ले, अर तू जुकर कहेगी ना, हम न्यू कर लेंगे। बस मन्ने शांति चाहिए इस घर में। तो मैं के लड़ाई चाहूँ हूँ रोज? मैं भी तो शांति चाहूँ हूँ। अर मन्ने कौन सी गलत बात कह दी? हिसाब की बात कही थी। इब दहेज लेना और दहेज देना पाप ए होवै है, मैं तो इस मारी मना करूँ थी तमने। हाँ, तू ठीक कह थी। हाँ, मन्ने तेरी बात ना मानी, जिसका दंड हमने भुगत लिया। ठीक है, इब जो होना था वो तो हो गया, इब उसने तो उल्टे ल्या नहीं सकते, पर आगे ध्यान रखूंगी मैं भी। और थमने जिस तरह बढ़िया लग रहा न्यू कर लो, मैं तो कुछ कहूँ कोना, क्योंकि सारी बुराई फिर मेरे सर बंधनी, मन्ने बेरा है। ना, कोई बुराई तेरे सिर कोना बांधे, बस तू राजी रह अर मैं राजी रहूंगा अर इस घर ने राजी राजी बसावांगे। ठीक सै, मैं जा आऊँ एक बार। तमन्ना, ले बेटी, या एक रस्म हो है कि नई बहू आवे ना, तो मीठा मुंह करया करे। थोड़ा सोण सा कर ले बेटी। क्यों? रिवाज होवे है, और तो किमे ना। मेरी भाण की कोई रिवाज ना थी। हमने तो उसकी भी सारी रिवाज पूरी करी थी। अच्छा, एक काम कर, मुंह खोल, शर्माओ ना, खोल ले ना। होया मीठा मुंह? इब तेरे इस फुट्टे मुंह मां तै मीठे बोल निकलने चाहिए, कोयल की ज्यूं। क्या है यो? के है? शर्म ना नहीं तन्ने? तन्ने आवे है? ए, तेरे माँ को निधर लखन तो दिया होगा थारे तई में। मेरे माँ भी सै अर बाप भी सै। मेरा बाप ने सारी भूमिका निभा रखी है, पर तू मत ना भूले, तू के करण लाग रही है अर के ना। मैं के करण लाग रही हूँ? मैं तेरी सिर पर राखी, हाथां में राखी तेरी बेबे। कुण कह रहा है? बेबे की तो बात ए कोनी हो रही। तू मन्ने राख ले ना दिख हाथां पे, तन्ने जब जानू अक तू सै सही माणस। तेरे चलत्तर कोनी सै। के कर दिया? भाजगी। के था यो? भगा ल्याई। के था? लड्डू खुआया है? छोटा बड़ा की लिहाज ए कोनी नी। ओ, तू सिखाओगी मन्ने? सही कहे, जिसका माँ ना होंदी ना, उन्हें ये लखण आवे है। बात सुन ले, बार बार में माँ तक जाण की जरूरत ना है, ना तो वा खराब माटी कर दूंगी, तेरा समझ में भी नहीं आओगी। आंगली ने नीचे। ले। हाँ। ले। बात तू भी सुन ले। ले। नू ना सोचिए अक दब जाएगी। हाँ, हाँ। करे के बात करे। ना तो। ना तो। ये हाथ तेरे घणे चल रहे हैं ना, तोड़ के दूसरा हाथ में दे दूंगी। दही के भरोसे कपास ना खा जिए। तू भी बेबे के भरोसे मेरे पै आंगली ना ठा दिए ना हाथ ठाण की सोच लिए। कोई बात ना, वो तो टेम बताओगा छड़े। बता दिए, आड़ै ही हूँ मैं, कित्ते कोनी जाणी। टाइम तेरे पे बतेरा है, आराम तै बताइए तू। हाँ, तो समझे बहुत तावली। के समझना, नू और बता जा। कोई बात नहीं, समझना तो मैं बता दूंगी, के समझना है। जा है। न्यू जाएगी, ज्यूकर वा गई है। कड़े गई है वा? सोच लिए। कित गई है? इतनी बात भतेरी हो है। कुकर जागी? ज्यूकर वा पैड़ियां में गुरड़दी गई है, न्यू तू जागी। समझ में आण लाग रही मेरे। समझेगी ना तो बहुत कुछ हो जाएगा। के बेरा, वो तो अरे टाइम बतावेगा। या रसम पूरी कर दी। और कौन रहेगा? या रसम पूरी कर दिए ना, मैं करवा जाणू सूं। कोनी खांदी। कदे खा ले रे। कोनी खांदी, फेंक दिया। कोई बात नहीं, तेरे धोरै टेम है, तू टेम देवे ना, तो मैं भी तन्नै टेम देऊँ हूँ। चल निकल हवा। हाँ, अब तो फिर कई चीजें की खागी तै। हो गर्मी। ज्यूकर तेरी बाण गई है, न्यू ही तू जा। धीरे धीरे सारी सच्चाई बताऊंगी अक मेरी बाण के गेल्या इन्ने के करया है, के ना, क्यूकर मारी। भरवाए ल्यावां ना, दुखी होवांगे बिन काम ना। ए रे, के हो गया माँ? पाछे भरवा के ल्याइए, सिलेंडर तो और भरे आ रहे हैं। सिलेंडर भरे आ रहे हैं? कड़ै भरे आ रहे हैं, खाली पड़े हैं सारे। मैं तो न्यू सोचूं थी अक छोरा घर बसा बसा रह गया, पर ना भाई, शकल दिखे। हाँ। मेरा मुंह दिखे के तन्नै? भरया सारा। वाए तो कहूँ हूँ अक भरया है, पर यो मुंह आप तै कोनी भरया। फिर माँ, किसने भरया है? उसने भरया है, नई नवेली दुल्हन ने। तमन्ना ने? अर न्यू कही है, एक एक बात का बदला लूंगी मैं। हाँ। वा बदला लेगी? हाँ, जो मेरी भाण ने काम ना करे ना, वो मैं करूंगी। भाई, या तो के के सोच के आई है, बहू कोनी आई, ऊणी आई है। और ईब संभाल लेगा ना तो ठीक रहेगा, ना तो बहुत देर हो जाएगी। माँ, संभालण की बात इसी है, तन्नै कह दी अर मन्नै संभाल ली। इब उसका आरता उतरण का महस है। तेरा तो बेरा कोनी कद आरता तारेगा, पर उसने मेरे गेल हाथापाई करी है। अच्छा। हाँ, हाथ मरोड़ दिया, न्यू आंगली दिखा दिखा बात करे है। तेरा हाथ मरोड़िया सै? और? मेरी सासू वाली गई आज तो माँ वा। साहब तो लाडू न्यू धक्का तै छूट दिया मेरे मुंह में। देख। मैंने न्यू कह दिया, रसम हो सै। रसम तो होली उसकी, इतनी होनी थी माँ। सौदा सारा अपना पा रहा सै। आज वा जान तै जागी, मरेगी। देख लिए, देख। दो संदूक धर लिए, तीसरा और सही। हाँ। पाटेगा बेरा। देख, रोशनी गेल पंगा। सुणै के? कड़ै गई? हाँ। के सांग है वो? के सांग है? मेरी माँ तो उल्टा सीधा बोलण लाग रही है, उन्नै लाडू किस तरीके तै खवाण लाग रही है, के सांग बना रखा है? तेरी माँ माँ तो नहीं, तेरे तै भी मैं न्यूए बोलूंगी। हाँ, के बात? आज तक तेरे समझ में ना आई या बात। मेरे तो समझ में ईब आण लाग रही सै, आंगली करके बोलण लाग रही है, अर तू तड़ाका तू बोलण लाग रही सै, के सांग सै तेरा? फिर तू डीसी लाग रहा है, अक किते का राजा महाराजा है, तेरे सामने कोई बोल ही कोनी सकता। मैं तो मेरी माँ ने जाम्या था ने, तो राजा महाराजा जाम्या था। के बात? जिस तरह तेरी भाण इस कोला भिड़ा के मारी थी, उस तरह तै मारनी पड़ेगी के? के चाहवै सै? हैं? अच्छा। के अच्छा? तू के सोचे है? इन बातां का हमने बेरा ना था? बहुत पहला का बेरा था। बावली। कि मेरी भाण नू कोनी मरी, थमने मारी है वा। बेरा। बस नू कोनी बेरा था, वा मारी क्यूकर है? बेरा होता रे तो तै ब्याही थोड़ी आवा रे मेरे। बावली, तन्ने ज्ञान नहीं कोनी चीज का। बावले, ज्ञान तन्ने भी कोन्या। आज तक जो भी बात थमने बोली है, मेरी गैल जो भी सलूक थमने करया है, वो सब इसमें रिकॉर्ड है। इसकी ताकत का बेरा है तन्ने? फोन में रिकॉर्ड सै? हाँ, और यो फोन है ना, मामूली फोन कोनी, यो ट्रेस पे चाल रहा है। इब खड़े खड़े बात करण लाग रहे हैं ना, वे भी रिकॉर्ड होण लाग रही हैं। तो यो फोड़ देगा, तोड़ देगा, छीन लेगा, तू के सोचो किसी ने बेरा ना लाग? के मतलब है यो? ब्याह फिर वो अपना तो ब्याह हो रहा है, बावली की बात करण रही है। कौन सा ब्याह? कौन से फेरे? वो पंडित भी नकली था, यो ब्याह भी नकली था। और तेरे ते और तेरी माँ ते बदला लेण खातर जब मैं इस घर में आई हूँ। तमन्ना, इसी बात नहीं कर, देख, मजाक होया करे, अलग तरीके से मजाक है। सलमान माँ ते लाडू खुआया, वो मजाक था, कोई दिक्कत कोनी थी, कोनी थी। वीडियो। हाँ, तो वीडियो तो सही, तो मजाक में बना रखी नहीं ये चीज, ये चीज धर दे, काट दे ना, क्या दिक्कत आ? इनका क्या करेगी? माँ की थप्पड़ मारण का वीडियो। ये इब थम नू बताओ, अपना गुनाह कबूल करो हो, अक पुलिस के डंडे खा के करोगे? यानी किसी बात करण रही है? धणी बीर का रिश्ता तो जन्मा जन्मा का होया करे, अर कितना पवित्र होया करे। और क्या? और इन चीजां ने छोड़ दे, मामूली चीज है। चुप हो जा। कबूल करे है कि नहीं? तो कबूल तो हमने सै। खुदे फोन मिला। खड़ा। पुलिस धोरे। अर कह कि मन्ने मर्डर करया है, मैं गुनहगार हूँ, ए बेटी। मेरी माँ गुनहगार है, मन्ने जेल के भीतर डालो। हम उरे माफी मांग लें तेरे पे, ठीक सै? ना, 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 फोन मिला, वरना मैं आवाज लगाऊंगी, वो फोन मिला देगो। जो सजा तू देगी ना, वो भुगतण तैयार है। सजा पुलिस देवेगी, कानून देवेगा। मेरी बेबे भी नू ही मारी थी ना, नू ही तड़पाई होगी, वा थारे आगे नू गिड़गिड़ाई होगी, मन्ने बख्श दो रे, मन्ने बख्श दो, पर थमने फिर भी मार दी वा। बेटी, ए बेटी, तू हमने एक बार माफ कर दे, एक मौका दे दे हम। तन्ने छोड़ी मेरी बाण? के खावे थी वा तेरा? म्हारा लालच की पट्टी बंधी। फोन मिला, फोन मिला, गुनाह कबूल कर। तमन्ना, गुनाह हम कबूल भी कर लेंगे, सारे काम कर लेंगे, मान जा ना। हेलो पुलिस। जिंदगी बर्बाद हो जाएगी अपनी। तमन्ना। जी। ए बेटी। गुनहगार पकड़े गए हैं। आप आ जाओ जल्दी से। आज मेरी बाण की आत्मा ने शांति मिलेगी। तमन्ना, होगी गलती म्हारे पे। बाबू। कर दे माफ। बेबे का बेरा लाग गया। तड़पा तड़पा के मारी है इन्ने बाबू। हाँ, कबूल कर लिया। आण लाग रही हूँ मैं। पुलिस आ गई माँ। बेटी, एक बार। संजय, ओ संजय। हाँ बाबू। अरे साइड ते आ, तावळा। क्या हो गया? अरे तमन्ना का फोन आया सै, वा आण लाग रही सै। हाँ। वो पकड़े गए गुनाहगार। गुनहगार? हाँ। कोन समझा? बता। रै जिन्ने आरजू मारी थी, वो पकड़ लिए। उन्होंने मारी है के? हाँ, वही माँ बेटा दोनों। अच्छा, ठीक, वो पुलिस में दे दिए? हाँ, पुलिस में, अर वा आण लाग रही सै उरे। अच्छा, मैं ले आऊँ हूँ मैं। वा आड़ै आके के करेगी बाबू? और क्यों घर उजाड़न लाग रही है? वा तो चल मान ल्यो मर गई वा, तो इसने तो घर बसाणा चाहिए ना। इब उजाड़ के उन्हें पुलिस में दे के खुद आड़ै आके बैठ जाएगी। तो वह हत्यारे थे ना, हमने ना रोकता को जेल में इस मारे गए हैं। अरे वो तो भला हो मेरी बेबे का, अक उसने सद्बुद्धि का काम लिया है और मुजरिम हवालात के पीछे है। नू घर कोना उजाड़या करां फिर, जो हो लिया जा लिया, माटी गेरो उस पे। इब तो नई जिंदगी शुरुआत करनी चाहिए थी ना उसने, नू थोड़ी ना है। चुप रह जिए। मैं के चुप रह जाऊं? इब वा के करेगी के आड़ै? अक वा आड़ै मलियामेट करके घर सै उसका। अरे वो आप आके बता देगी। अरे उनने हत्या करी सै ना, तो सजा तो मिलेगी, और मिलनी भी चाहिए। और बढ़िया हो गया। बढ़िया काम करया है। थम तो बाबू बेटे राजी हो रहे हो, पर मैं राजी कोना। अरे एक बात कान खोल के सुन लो दोनों बाबू बेटे, जब तमन्ना इस घर में आगी ना, तो मैं इस ढूंढ ना छोड़ के जाऊंगी, के फांसी खाऊंगी। अच्छा, फांसी खा जाएगी? तो मतलब के है, जब आरजू ब्याह दी जब भी खर्चा लग गया, इब चलो उसका गैल तो जो हो गया वो हो गया, इब तमन्ना का भी ब्याह कर दिया जब खर्चा लग गया, इब या तीसरी आके फेर बैठ जाएगी, फेर ब्याह हो, इन्ने का ब्याह जाण में चक्कर लागे जांगे के? म्हारा कोई घर गृहस्थी कोना के बाबू? एक म्हारा कल ना बालक कोनी हो, म्हारे खर्चे ना होंदे। बहुत बोल। काम रह रहा है के? बहुत बोल ली तू। तो और क्यूकर बोलूं? चुप रह जिए। तू भी कोना के अपना खतरे। पहले जब आरजू ब्याही, जब तेरा रोना पड़्या, ठीक सै, वा मरगी, उसके मरे पाछे तू उनके घर क्या कह के आई? अक ठीक सै, हम तमन्ना ना ब्याह देंगे। जै तू नहीं कह के आवा है ना, वह सलाखा के पीछे उस्से दिन होने थे, पर तेरी इसी तिसी होई, ठीक सै, फिर तमन्ना का ब्याह करया, फिर तेरे रोना पड़े। वा घर आवे है, तो तेरा रोना पड़ रहा है। तू चाहे के हमारे तै? तू कहे है ना, मैं फांसी खा जाऊंगी या वो घर छोड़ के चली जाऊंगी। न्यू कर, तू चली जा, बहुत हो गया तेरा। क्या खातर चली जाऊं? भाज के बड़ रही हूँ इस घर का मैं, सात फेरे लेके आ रही हूँ इस घर में, हक है मेरा, जितना हिस्सा तेरा है ना, इतना हिस्सा मेरा है। कौन से हिस्से की बात कर रहा है? कौन से हिस्से की तू बात कर? कौन से हिस्से की ये बात बोलने लग रहा कि तू घर छोड़ के चली जा? क्यों चली जाऊं मैं? तन्ने सिर्फ और सिर्फ टूमा अर रुपया तै प्यार था, इंसान तै नहीं। मेरा हक है बे इस घर पे। कोई टूम हो चाहे इसमें जमीन हो, चाहे घर हो, प्लाट हो, कुछ भी हो। जिस लुगाई ने अपने मर्द माणस में को ममता नी, उसकी भाणां में को ममता नी, उसके बाप में को ममता नी, इसी लुगाई तै मन्ने कोई रिश्ता नी राखणा। अरे क्यां का हक तेरा? किसा हक है? तू हक आली सै कोनी। अरे तन्ने काम तो इसे करे सै। शुरू दन तै, बाबू, शुरू दन तै बैर विरोध काढती आण लाग रही है। बता, वा मेरी भाण मर गई आरजू, उसने इसका के बिगाड़ा था? अभी मैं मार के आई हूँ। हाँ, तेरी वजह तै मरी वा। तेरी वजह तै। तेरी वजह तै मरी वा। मेरे ऊपर हाथ ना ठा दिए, बता दी है। हाथ, हाथ नहीं। अच्छा, तेरा यो। हाथ, हाथ नहीं। जेल की हवा खुआ दूंगी बाबू बेटा। तेरे पर जो होना वो कर लिए। हाथ, हाथ नहीं, तन्ने इस घर तै काढूंगा, अपणा झोला ठा अर लिकड़ आड़े तै। कोना लिकड़ती। तू बिना झोला लिए जागी। चल। अरे बहुत घणी सहन कर ली, ढाल की तो घर में रहणी भी नहीं चाहिए। या कोनी तड़कै बेरा कोनी किसने मरवा दे या। ऐसी खप्पर भरणी लुगाई हुआ करें के? मैं तमन्ना ने लेके आऊं। हाँ, लेके आ बेटा। ठीक हो गया, घर तै लिकड़ गई। आई ढाल का तो घर में के पड़ोस में भी नहीं होना चाहिए। अरे भाई, ये तो हमने हमारी वीडियो देख ली होगी, अच्छी लगी हो तो भाई लाइक, शेयर, कमेंट कर दियो। और भाई, हमारी एक छोटा सा प्रयास था। और भाई, जिसे ये नू कह्या करें ना, सूधी छिपकली, ऊपर तै तो बोल रहे मीठे और भीतर भरया रहे इनका जहर। तो ये भाई घणे घरां का नाश करा दे हैं। तो भाई सोच समझदारी तै, और भाई घणे दबण की भी जरूरत ना है। क्यों खुद की नहीं माने तो उसका माँ बाप ने बुला लो, उसका भाई ने बुला लो, उसकी और कोई रिश्तेदार हो उनने बुला लो, समझाओ। लेकिन इतना दबाव ना मानो जितना मन्ने मान्या। मन्ने मान्या तो मेरी बेटी उजड़ गई, या तो मेरी बेटी समझदार थी जिसने सारा संभाल लिया और हत्यारे पकड़ लिए। बाकी सब समझदार ना होया करें, बाकी सब पढ़े लिखे भी ना होया करें हैं। तो भाई इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।